हवा जे बहै छै ने। हाँ, सुख गेल। से सुखाय देलकै। हाँ, ते ऊपर के जाने होते कि डूबलका की जंगल। ए मंत्री। आए, बोलो। ये बताओ, किला महुआ की हाल समाचार कैसी है? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जखनी तू महल मैलो से देखे छो, बिना खिलल फूल खिल गेले। अरे मंत्री। आए। और ये बताओ बेटा, इंदल का पापा कैसे हैं? बाप रे, आजकल चेहरा बदल गेलो। क्या? मोटका मालिक। अरे। रे। इनका पूछी जे क्या क्या महीना भए गेलै हन हुनका से भेंट नहीं केलखिन हन। पूछबे करे छियै, बीच में टोकि दै छो। मोबाइल आर से बतियाइ रहू की? पूछी। मलिका आयल। हाँ, बोलो। इन्ने आबो। बोलो ना। तोरा देखलियो मेलो कमेटी वाला से बतियाइत। केकरा से? मेलो कमेटी वाला से देखलियो बतियाइत तोरा। ए पागल। आय। वो कहीं मेला लगाते होंगे। हाँ। आए होंगे चंदा चुटकी के लिए, तो बतियाएंगे नहीं? हाँ, मोटगर डटगर देख के जेबे नहीं करते भाई हो। मलिका, एगो बात कहियो? हाँ, बोलो। बड़का मालिक से बतियैला क्या महीना आर लमसम हो गेल होता? रे, ओ मेरी पति पत्नी के बीच की बात है, ओ मैं तुम्हें क्यों बताऊं? हाँ, से बात तो हमरा तुम नहीं। कौन होते हो पूछने वाले? नहीं, हमरा कोनो बात कह दिल हो तब बुझिए हो तो। सुनो। हाँ। तुम अच्छी तरह से इस कोयला महुआ में पहरा जगाना और मैं जा रही हूँ जरा आराम करने के लिए। हाँ, ठीक है, मैं थकल मरल आयल होबो, भनसा आर कर के बैठो। आ। ए, आहे करबई आरामुआ दीदी तनी महाला में, आहे दीदी साहब सुनला हे। आहे सोनमा के बाद आहे करबई आरामुआ दीदी हे रंग महले में। ए तबे बेरतनमा दीदी देवा हे सुना। ए करबै आरामुआ बहिनिया किला मोहबा में। करिया रामुआ गई दुर्गा गई माँ। आ गई कर छैया रमुआ मैयो रानी सोनमा गे। ए एक तो नजरिया रखी है बेटिया पे जा। ए करिया रमुआ भैया राजमोहबा में। ए सती रैया ताती देवी दुर्गा हे माँ। ए बम से दहिनवा मैया रैया बेरिया में। ए तोहरे भरोसे मैया तबहा लगा, ए तबहा के लाज बचैहा भरल तबहा में। ये सराहिया भी आई गई देवर जी के जाए। आ गई ये सराहिया भी ये बहिनिया जोगे देवर जी। आबा बहिना गई सुनले हे गई अरजी गई हमार। बहिना गई सुनले आबा अरजी गई हमार। असराही अब यही बहिना जो गई हमार। आबा मैया सुनला हे आहे। तनी मोहबा में। ए बैठले यार मुआ करिए महबा बिचे जाय, बैठले यार मुआ करिए महबा बिचे जाय, ए बैठले यार मुआ करिए नागर मोहबा में। हाँ। ऐ सुमरन करल हो नारायण के, अहो बजरंग बली के जोड़ी ना, अहो यादा हो सकते हो जगदामा क्या चरना मनावो हे माँ शारदे क्या, चरना मनावे हे माँ शारदे क्या। सुमरन करल नारायण का, आल्या बजरंग बली का भैया ना। अब चरण मनाबी हो माँ दुर्गा का, अबाल्य बजरंग बली का भैया ना, चरण मनाबी हो माँ दुर्गा का। काटा हो बसती हो घर उरियाला ना, अहो वहाँ के राजा महिल कहलाए, अहो छोटा हो बसते करोरियाला ना, आ वहाँ के राजा महिल कहलाए, छोटा हो बसते घर उरियाला ना। छिछमा घोरिया उड़ गई, ऊ घोरी पर माहिल हो सापार, अब चलती बना भैया उड़िया बाला। अब सुनियो भैया सुनबै का यौ जापान, चला दीवाना रे जो उड़िया से। ददरा बना मोहतिल मोहबा के, ओ सुन लहो पांचम धन हो लगाए, अहो जतरा बना मोहतिल मोहबा के, आ सुन लहो पांचम धन हो लगाए, जतरा बना मोहतिल मोहबा के। कालिया छोरा जो धरती का, ऊपर छोड़ दिया रे सामान, अब पीछा बदल मेरे घोरिया उड़ गई, अब घोरी जाला बोरा बरा चाल जाला दीवाना रे ए। की कहिया बाबू, हमरे घर मोहबा पर रह रे, मगर उ भरूबा के कारण हमरा ई सब नतीजा भोगै पड़ रहल। नौवा कौवा के एगो बहिन रह रे, ओकरा दौला के शादी करे के चक्कर में मोहबा से जे हमर रतनी रे बहनोई बिरजासन, जे सामना सामनी नजर मिलबै रहे ओकर ताकत हुनकरा शरीर में चल जा रहे। वह भरुआ के मारल यहाँ से भागल भागल गरुरियल में जाके राज बनलियो, वहाँ पर हम रहे छियो। ओहे दिना से हम सोच लेलियै ओहि भरुआ के नाश करके रखबै, मगर अभी तक हमर चुटकी नहीं सुतरल। मगर आय हमें जाय छौ मोहबा राज, वहाँ जाके अपन हम चुगली लड़ाइबे करब। जब तरुक हमें चुगली नहीं लड़े छौ तो हमारे पेट का पानी हर गर करते रहे है। अब यहाँ से हम पैगाम बनबे छौ मोहबा राज, वहाँ दूगो हमर भगना रहे है। बड़का भगना के नाम अल्लाह माहिल पर अल्लाह सरदार पर है और छोटका के नाम नगर समाज सब जाने है। हमरा छोटका भगना के नाम रुदला पर है। अब वहाँ जाके हम अपन चुटकी सुतारै छौं। जब तरुक मोहबा के विनाश नहीं देखब तब तरुक हमर पेट के पानी हर हर करते रहे है। अहो जतरा बनाए हो देलिए हो केला मोहबा सुनले हो बाबू हो बचनिया हो हमार जतरा बनाए हो देलिए केला मोहबा रबराल बाटिया गई दुर्गा गई माँ। ए, चलला पौड़ा हवा भैया राजमोहबा के हो। ए, चुगली लड़ाई देबै मोहबी में जा। चुगली लड़ाई भैया राजमोहबा में। ए घरिया सजाई हो लेलियै आज हो हम घरिया सजाई हो लेलियै केला मोहबा सुनला हो बाबू हो कहानिया हो हमार जतरा बनाई हो देलियै केला मोहबा घर छाही घारा बाबू रे मंतरी बाना। ए, दलियो खबरिया बबुआ राज बंगला पे रे। आबा दिलियो खबरिया बाबू बंगला रही बाना। दलियौ खबरिया मंतरी बंगला बिचवाना। दलियौ खबरिया रई राजा बंगला पे। यह महुआ किला राज पड़े है मगर सुनसान देखे छियै। बबली भाई के रतौनी भऽ गेलै की? कोई छे सिपाही रे? के छिके सार रे? सुनो सुनो सुनो, एतगो बड़ा राजा के मंत्री होय के बुढ़बक के बोलैयो नहीं आबै छै। हमर सार कहियो कहियो के भेंट करे लए भाईजी चलि आबै रहे राज दरबार में। हमे सोचलिए वएह कहूँ होय। रे छौराची रे। ओ के छिको प्रणाम। तोरा मुँह में लाठी कर कहलियो हमरा नहीं चिन्है छी? नहीं चिन्है छी। प्रणाम प्रणाम। कहलियो खूब खुश रह खूब मोटा जा। अरे बौआ आय। एहन मोहबाल रे। साईं बहु में नहीं देखै छौ। तोरा की कहाँ साइन बोर्ड नहीं कहै छै साइन बोर्ड साइन आवे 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 साइन बोर्ड धरफर में बोलाय जाइ छै। कहलियो बौआ हमर भगनार घर में छै कि नहीं रे? तोरा भगना की नाम छौ? अरे बड़का के नाम अल्लाह पड़े है। अच्छा। आ छोटका के नाम के नहीं जाने है जकर नाम छियै रुदला दू चारि गाँव नहीं कुदला तो हो बेकारे छै। ओ ई बात तऽ ठीके छै। आ बहिनोय की नाम छौ? बहनोई के नहीं नाम जाने छी? तू धिया पुता रही तोहर बाप सब दिना हमरा बहनोई के गोरी में नौकरी करलको तू नहीं चिन्ह रे। अरे बिरजासन नाम छियै रे, बिरजासन। ओ तोहर बहिनोय भेला। आ बूढ़ी मलकन के नाम जाने रही? ना। रानी देवला रानी देवला हमर बहिन रहे रे। घोड़ा वाला के बहिन के। फेर। कहे छे तोरा मुँह में लाठी करो। भाईजी अगर केकरो गांव में साढ़ चल अते चौक चौराहा पर पान खिलबे ले जाहो तो कहता भाईजी के छ तो सार छे तो हमरो सार छे। तोहर सार नहीं होलियो तोरा हम बाबा लगबो। ओहो बाबा बाबा आ मामा नहीं अनलो। अरे मामा की कहियो इतना न धूम धाम से मेला लगल रहो मामा तोहर चल गेलो मेला देखे हाँ, ले। मेला देखे ले ठीक छै हमे जाय छियो मलिकाइन के कहबो तो वही जे रह मुँह देखे में लागे छै भाईजी देखे छो छुछुनो आर नहीं। फेर कहे छे छुछन्नर नहीं। अरे बूढ़ वृद्धा के शरीर होल दांत पान टूट गेल दाढ़ी केस पैक गेल तब मुँह हमर बढ़िया नहीं लगते तो तोहर मुँह ले लेबो रे। नहीं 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 ठीके छै है जे रह मलिकाइन गोर लागे छियो। खुश रहो मंत्री। गोर लागे छियो। जुग जुग जियो। कहलिया मलिकाइन एगो बात पूछियो। क्या बोलो? कहलियो एक दौरा में के रहे छो? एक दौरा? हाँ। ये कैसा नाम बोल रहा है? आइ तोरी एगो अइले हन दूरा पर कहै छै एक दौरा घर भेलै हमर। एक दौरा घर हुआ? हाँ। नाम क्या बताया? मामा माहिल। अरे वो तो हमारे स्वामी जी की मामा जी है, वो भी हमारे ददिया मामा हुए, ममिया मामा जी से कहते हैं। ओ मामा हलखिन। गड उड़ियल बोलो। ओ हम कहिए एक दौरा मुरही लऽ के एलखिन हन। सुनो तुम जाओ उसे अति शीघ्र प्यार के साथ अंदर लेके आओ। अच्छा प्यार के साथ? हाँ जाओ। ठीक है जाइए मर से। ए जाओ। अली बउआ रे। आय हम तोरा से प्यार करबा। आइ तोरी हमरा मलिकाइन के डर छै। छौड़ा के कुरती बुझल नहीं आवे छे। हमें बूढ़ वृद्धा भेलिए जुआनी में कोई हमरा जोर प्रेम भाव नहीं करलकै, बुढ़ारी में तू हमरा देखो देह पर छड़पै देखो छे। तोहर बच्चा दानी छोट छ। कहलियो नुनू तोरा कने तो इज्जत मान स्वागत से न नहीं ले। हाँ वह कहलकै चलो हमरा जोरे बूढ़ के शरीर भेलो ठनकार गिरते सुटिक के जेबहो चलो। बउआ बोलते जेबी कि घोड़ी पर चढ़ के जेबी रे? हमरा ई कथी छो? ई घोड़ी घोड़ी छी हमर घोड़ी रे। रुक जा सब दिन तू चढ़लो आय हम ओकरा पर चढ़बो। देखै छी घोड़ी हमर बोलतो दांतो आय हमरा दे चढ़ै ले। तू चढ़बी? हाँ। से तनी बढ़िया से बउआ चढ़िए नहीं तो उड़ै छै बहुत तेज में। दांत आर नहीं ने काटे छै। दांत आर नहीं काटतो। से एक बेर चढ़लिए रे बड़का हमरा पोने पर दांत काटि लेलक। ऊ बच्चा रहे ने तनी हले लेबे तो घोड़ी पर चढ़ के चल। हमें बउआ हमरा लगाम पहिने धरबो। हाँ, लगाम लगाम पकड़। पर अरे धरल हो धरल हो धरल धरल घोड़ा वाला के बहिन के धरल धरल। तोरा कहलियो ने पहलिए नहीं समझतो। बरगाही ई जानै छी। तू है चढ़ के चला हम एनाहिते चलब चलो। बरगाही पर चल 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 चल। चलो न हो चलो ना। अरे रुक जा रुक जा। बाप रे बाप। अरे बउआ आए एते दूर में ई दरवाजा से अंदर में घर तोहर मालकिनी बनेने छौ। बाप रे। रे बूढ़ वृद्धा के शरीर एते देखे छियै ठंडा ठंडा हवा अंदर में घुसला में लगे छै। हाँ ई लगल छै फ्रिज वाला एसी हमरा आर के गरम लागे छै हिनका ठंडा लागे छै। आब बूढ़ वृद्धा होलिए बउआ हमरा ठंडा नहीं लगते। कते कते बजा वाला के रगड़ लिए हन तब एगो पंखा निकलले हन भुसकार से। कहलियो कनिया कनि हमरा मुलाकात कराय दे। हाँ, मलिकाइन। हाँ मंत्री क्या मामा जी को ले आए? आ।